त तोर ईंटा उहा गिर गे हे वो? हाँ, दू ट्रैक्टर गिर गे हे बहिनी। अउ सीमेंट उमेंट सब ले आए? सीमेंट उमेंट ले लाए हन, वो घड़वा बनावत नहीं है अभी। हमार तो फोटो ऊपर फोटो ले गे हे। हाँ। अब आज ले ना कुछ हमर पता नहीं चलत हे। तो हमरो तो वैसने च बहिनी, तो का करी हो? हाँ। अब ईंटा उटा के तो गिरवा डारे हैं। अब नहीं बनावत हे तो का करी हो? हाँ, वो पार्षद बने हे, वैसना रोगहा ला का बतावे वो, काबर जितवाइन ओला वो? काबर जितवाइन वो? दुखे पावत हन उनका नाम लेके हम। जीत ली त अपन झोली भरे बर। हाँ, जीतत ले दादा, बेटा, गोड़ ला धर धर के पाँव परे वो। हाँ, तब हाँ। उसने तो बेटा हो। अब अपन है ना, झोली का खाली, हाँ। पलाट ले लिस रोगहा हर। हाँ। ओ, आनी बानी के खेत खार ला बोवत हे, कोठी भर धान भरत हे। हमर गरीब के सुनइया नहीं है वो। नहीं, नहीं है। हाँ, जीतत भले हाय हाय करथे रोगहा। नहीं देवा अब। नहीं देवा, नहीं देवा। वैसा ला भूल के नहीं दन वो, भूल के नहीं दन वो। हाँ। नहीं देवा ओला, काहे के वो। ओ दे आथे भड़वा, देख। हाँ, बने कहिबे। बने कहिबे ओला। आवे ना रोगहा। अपन बर कैसे हवे? हमला चुतिया बनावत हे, वो गंवई के मनखे का निमगा चुतिया बनावत। वैसा कोन शहर के हो? हाँ, जीतत ले हमला दीदी, दाई, बहिनी, नहीं देवा बहिनी, रोगहा अउ आनी बानी के पहिरे ओढ़े बर देखत हस। हाँ। गौटिया बा, नंगराय निमगा हो, पूछो तो नहीं। रुक तो गा, रुक तो। धन हे का मोर पार्षद। आज तोरे सही रहे बेटा। का कहे रहे गा? आज ते जीते बर वोट दे बर आए ते दिन का कहे रहे गा? अरे, काय बोल रहे हो दाई? या? काय बोल रहे हो? अब तो भुला नहीं जाएगा। अरे, तो काय बोल रहे हो, कहीं बताबे। अब मोर 10 ठन काम बुता रहिथे दाई। हाँ। अब का, कोन ला काय बोले हो, कोन ला काय बोले हो ना, अब थोड़ा लिखा पढ़ी और थोड़ा मोर दौरा कार्यक्रम ज्यादा हो जाथे। हाँ। तोर तीन मंजिली घर बन गे तो सब के ला भुला गे। मोर झोपड़ी ह टूटा टूटा तो सब बरसा म मोर बोजा गलो गए खपरा। हम कहाँ रही गा? नहीं। ये दे आवत हे ईंटा, ये दे आवत हे दाई पथरा। अब भाई के भुला गे। टेंशन मत ले, टेंशन मत ले, धीर से खीर हे खीर। हाँ, कै साल पर? अरे ज्यादा नहीं तो 6 महीना लग जाही। ये डोकरी कर 50 रुपए पेट्रोल के औकात नहीं है और घर घर घर, अरे कुछ ही तबियत बनी। ए, ज्यादा नहीं, 6 महीना लग जाही दाई। 6 महीना के आवत ले मरबो बाजबो गा। ओहो, ले हो जाई, काम हो जाई। अब के घूस पाथा तो जल्दी बनाथा। घूस हो तो हवा तू। अरे, पैसा हाँ, अब का ले, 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 ले करत हस। ले हो जाई ना, कि थोड़ा जरूरी काम है, थोड़ा। हाँ, का बने तोर जरूरी काम रे, जा। हमार दूसरा किस्त कब आही गा? भाई के टेंशन मत ले, बस हाँ। यही महीना में आ जाही। आ जा। हाँ, आ जाही, आ जाही। हाँ, वैसने कह देता, हम भुला जा। नहीं, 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 आ जाही, नहीं। ठीक है, मैं चलत हूँ ना। हाँ। हाँ, हाँ। जल्दी आवे। हाँ, हाँ। हाँ। भड़ुआ रोगहा, पैसा नहीं देबे त नहीं बनही, ओकर ला कही, ओकर ला कही। आ जेहा पैसा दे देथे, एको 2000 अपन थैली म धर ली, त ओकर म मुंह देख देख बनाथे। अउ जे रानी नाथी हे, जे गरीब हे, तेकर नहीं सुना रोगहा भड़ुआ मन। ये मन जीतत भले हुसियारी रथे। आज ले अउ आहारे भड़ुआ हुआ वोट मांगे। अरे पार्षद भैया, रुक तो गा। अरे। रुक, रुक ना। कहाँ जात हस गा? भाई के वो ऑफिस तरफ जात रहे हंव। एक किस्त बस माँ कसम डलवा हे, देखो तो मोर डोल लिंटर तक हे, टॉप कर दे करके, अब टॉप कर दिए। हाँ, हाँ। एल्बेस्टर ला डाल के, हाँ, देखा हो, देख। हाँ, दिखत हे, दिखत हे। दिखत हे? हाँ। हमर भारत के झंडा लहरात हे। हाँ, हाँ, हाँ। तो ये बता, मोर दूसरा किस्त डालबे कि नहीं डालबे? दूसरा किस्त? हाँ। अरे, वही तो बात हे जी। वो समय के 5000 रुपये जो बचे रहिस, ओला कहाँ दे हस तैं? अरे, 4000 दे रहे, 1000 तो बचे हो मग्गा। अरे, 1000, लेकिन दे कहाँ हस? तो 1000 में बस नहीं डलवा मोर दूसरा किस्त ला। अरे दादा, सब नगर पंचायत, पंचायत महापौर, सब छोटे मोटे वर्कर मन ला, सब ये सब चटाय ल पड़थे ना। अध्यक्ष सेवा सब लेथे का? अरे दादा, सब आगू पीछे सब, वही तो। अब एक एक खाना बताऊं तो गाड़ी कहाँ लेते हैं, बता दो, गाड़ी कहाँ ले लेता है? नहीं, कुछ नहीं, तोर नंगरात रहे, कुछ नहीं तोर कना। अरे। का रहिथे बता, पार्षद बन के 3 साल में पार्षदी में तो गाड़ी ले लिए। वो का है ना? हाँ, हाँ। चुनाव बर 3 एकड़ खेत ल बिगाड़े रहे हंव। अच्छा। त कुछ पैसा बच गे रहिसे। हाँ। तेकरे ये गाड़ी वाड़ी ले हंव। ये बता मोला। हाँ। तैं 3 एकड़ अपन ला थोड़ी बिगाड़े हस। हाँ। काकर खेत ला बिगाड़े रहे, बता तो। नहीं, अभी पर मत पूछे, लेने का दिन। नहीं, नहीं, मोर पास होई कि नहीं पास होई, तेला बता दे। हो जाई, हो जाई, हो जाई। नहीं, तोर नाम से ना मैं पोल खोल दूं, बता, पूरा गांव नहीं हक ले, धमनी पूरा गांव लेके ना, हाँ। सोच ले तोर नाम से ना। हाँ। मोर पास होही कि नहीं होही, तेला बता। होही, हो जाही, हो जाही। हो जाही ना, कब तक डलही? ए, वो वाला तो हफ्ता 15 दिन में करवा दूँ। करवा देबे ना। लेकिन ये देख। कहाथों नहीं तेला। अरे पैसा ल त छोड़ ना, पैसा देत रहे। ए, देखा, देखा, अरे, मोर टीना ह एल्बेस्टर डाल के हम, पानी टप टप चूथे गा। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, जेन मेर सोथन ना, तेनेच मेर चूथे भैया। अरे, हो जाही। होही कि नहीं होही? लेकिन वही कहाथों। फिर होही गा, त पहली डालबे त दे, हाँ। हाँ, चल, हो जाही, हो जाही। कितना, सुन ना, कितना देर लगही? 5000 दे देतेस ना। 5000 कहाँ ले दे सकूँ भैया? अरे, तभो ले अपन शक्ति अनुसार तो बोल सकथस। त एक काम करबे। हाँ। 3000 देहूँ, चल जाही। 3000 तो एक आध हजार ला, अभी वो खर्चा पानी लगथे ना, खर्चा पानी लगथे तो 1000 चुनाव में आए रहे, का कहे रहे? हाँ। 1 रुपया लव, न दव, न खान दव, न खाव कहत रहे। अब काबर लेत रहे? अरे दादा, मैं कहे हूँ। हाँ। लेकिन मोर से जो ऊपर पोस्ट में हे ना, हाँ, हाँ। ओमन ला मैं, ओमन ला थोड़े जानत हूँ। मैं ओला नहीं जानत, त का कहे रहे तेला बता। न खाव, न खान दव। अब काबर खावत हस? अरे मैं खावत हूँ। त? अरे वैसन बात नहीं, ते समझदार हस जी। ऊपर वाला ल देल पड़थे का? देल लगथे भाई, वही तो बात है ना, सब एक दूसरा। ये गाड़ी तोर ददा घर ले हस तैं? अति पर मत गोठिया ना तो। नहीं, नहीं, पारा मोहल्ला में बेइज्जती मत करवा भाई, अति पर मत जान दे। त कल आबे कि नहीं आबे? ले, कालीच बार आ जाओ। हाँ, त कल नहीं आय त सोच ले। हाँ, हाँ, ठीक। चार झन माई लोग ला धर के तोर नगर पंचायत जाहूँ मैं। हाँ, चल, ठीक है। हाँ, देख लेते हैं। ले। और साले अगर ना, सुन ना, मोर दिमाग ना। नहीं, नहीं, नहीं। माँ कसम देख, मैं पानी टपकत बरसात में। हाँ। अब नहीं, झगड़ा मत, भले केस कर दे मोर नाम में। नहीं, नहीं, ऐसे कोई बात नहीं, ले आ जाओ। हो जाही ना भैया? हाँ, हाँ। हाँ, तो फिर समझ लेते हैं। हाँ, हाँ। चल, निकाल। हाँ, चल, ठीक। साले, चुनाव आ गे, तेकर नजदीक में नहीं, ते मोला अतना पन धमकी दे सकथस। अभी अउ तोर पैर पर लूँ बेटा, लेकिन तोला ना, तोर तो काम ला ना, रहा ले ले, मैं जानथों, आन दे थोड़ा जल्दी में हूँ। अउ सब बने बने दाई? हाँ बेटा, सब बढ़िया बढ़िया हे। अच्छा, वही पूछत रहे, बहुत दिन में दिखत हस ते हो। तो मैं आते का चल रही हूँ बेटा। गाँव चलते रहे? हाँ। अच्छा, अच्छा, चल ठीक है। अउ पाँव परत हों दाई। आनंद रह बेटा। हाँ। अतेक दिन ले का करत रहे बेटा? वो भाई के वो का है ना? हाँ। अब ये सब काम में हो गए ना, हाँ। तो सब यहाँ वहाँ आना जाना, लिखा पढ़ी, चुनाव होइस तेकर सेती आहे बेटा। नहीं, नहीं, आहूँ दाई, आहूँ, आहूँ। कहाँ जाहूँ? तुम्हर घर में कहाँ भुलाहूँ ती, हाँ? नहीं, हाँ? भुला जात हस बेटा। नहीं, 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 ले आहूँ दाई। चुनाव भर ले आवत हस जल्दी जल्दी। हाँ। अब तेरा सुरता भुला गे बेटा। नहीं, ले ना हूँ ना, ले आहूँ दाई, जात है। हाँ। ए पार्षद। हाँ। कहाँ जात हस? अरे पगली बोल ना रे। आ ना राजा, थोड़कन दे मेर बई। अरे दे कहिबे त एक कन का किथस, तोर बर तो मैं हा फुल समय निकाल लूँ पगली। हाँ। सुन ना। बोल ना। हमर आवास ह पास कब होय? हैं? हाँ? आवास पास कब होय? हाँ? ते जब भी बोल ना, वो तो मोर ऐसे अंकल घर दूँ, अभी कर दूँ मैं पास ना। ए, बता, कतका दिन के मैं हा फॉर्म डाले हूँ, अभी तक ले पास नहीं होय हवय। अउ देखत हस मोर घर ला, अइसन हा घर में मैं थोड़ी रइहूँ, आए लेबर। ते टेंशन काबर लेथस? त? अब ओतिक दिन ले ना मोला सोच समझदारी नहीं रहिस हे, हाँ। अउ मैं थोड़ा काम ज्यादा बढ़ गे ना, एक कन मोला रहे के टाइम ही नहीं मिले साले। टाइम निकाल लिए। तोर बर टाइम किथस, चल ना आज मैं जात हों तेला कैंसिल कर दूँ, तोर संग में फुल टाइम दे दूँ रे मोर गदगद। हाँ, हाँ। सच में ज्यादा नहीं, 2-4 दिन में मैं पास करा देत हों ना। हाँ। अरे पास भी हो जाही ना, जब होही, जब होही। काली जुवार ईंटा पत्थर सब गिरवा देत हों, सीमेंट, सीमेंट, राड वाड सब। काली जुवार तोड़वा देंगे ला। सही कहा था। अरे पगली, हाँ, लेकिन एक शर्त है भाई। का शर्त? एक दिन पिकनिक में घूमे ल जाए लगही। का पिकनिक? अरे एंजॉय करे बर बाहर घूम फिर के आबो किथों ते। ऐसे? हाँ। ले ना बन पक्का है ना? पक्का। बाय। बाय। जात हों। अउ सही में मजाक मत करबे। नहीं करों, नहीं करों, पागल, पूरा याद है रे। चल, चलत हों। बाय। बाय। हो गए रे, सिर्फ बाय। अरे, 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 गुदेर देबे का गा? अरे, काय बात है, बोल ना, बोल ना, पगली, बोल ना। तोला काय बात बर रोकवा सकत हूँ मैं? देखत हस घर ला, कब के आवास वाला फॉर्म डाले हँव, अभी तक पैसा पास नहीं होए, कब करवाबे? ते जब बोलबे जीतना नहीं हवय का? अरे जीतना है, अरे। हाँ, तब फिर? अरे पगली, मैं तो तोर मंजिल हूँ, तो आवास वाले में सिंगल सिंगल रूम निकलथे दू ठो, मैं तोला चार रूम कर दूँ पगली। खटिया रेंगा पार्षद, खार झूठ कहिथस। अरे नहीं, नहीं, पहले ही थोड़ा बिजी रहे हूँ ना, तो अब तो पूरा खाली हो गए, तो जैसने कहिबे तैसने कर दूँ। त कब आही मोर पैसा? ते कहिबे त मैं काली जुवार अकाउंट में डलवा देथों तोर। हाँ, लेकिन एक ठो बात है। का बात? सुन ना, वो हमर यहाँ के बाई हा। हाँ, तुम्हर यहाँ के बाई अपन मइके चल दे डिलीवरी होए बर। हाँ, त मैं का करों? तो दू चार हफ्ता बर थोड़ा घर बूता करे बर आ जाते ना, त मैं अभी डलवा देथों। तोला शरम लगथे रोगहा, मैं तो घर में काम बूता अरे, अरे, वैसे मत कहा पगली, तहूँ सरपंच आदमी ला अनबन बोलथस ते, अतिक जर इमेज हे मोर, कहाँ त लगे? आई, अब ते 12 बस्ती में ते रोगहा वोगहा शब्द कैसे बोल देथस? मोला का कहत, मोर घर काम बूता करे आते। अरे तक तो सारी हो। अरे सारी, अरे काम बूता करे बर मतलब तोला मैं बनी दूहूँ ना रे पगली, बनी दूहूँ। पहली ना मोर घर के पैसा ल डरवा दे, ओखर बाद फिर मोला बनी ऐसे का? बिल्कुल ये हफ्ता में डल जाही। हाँ, देखा तू। हाँ, हाँ। डल जाही ना? ठीक। चल ठीक, चलो। हाँ, बाय तो कर दे पगली अकन। रहा रे दादा, जेन गली में जाथों, तेन गली में सब रोगहा भड़वा, त कोई फारम भरे हन, त कोई कीरा पर के मरबे, कोई झपाक मरबे के किथे। आय, अउ ये साले मोल ये साल तो पूरा कंफ्यूजन लगत हे, जीते उते के कोई आसरा नहीं लगत हे। अरे छोड़ ना, फारम तो भर दे हों, पैसा ही एक मुश्त, सब झन के निकाल दूहूँ पैसा ला, 2-4 साल दबा दूहूँ, खेत खार ले लूहूँ 10-20 एकड़। ये छोड़े दादा, ये चार झन के गारी सरापा नहीं खाना है। ये साल मैं नहीं बनूँ अरसद पार्षद बने, हाँ, लेकिन गांव में बने ईमानदार पार्षद रहे। ले ना, मोर बनोखी ल त मैं बना डरहूँ। ले चल, चलना चाहिए।